सदाकतन जे सिजन जे टांडे अवां जी अख भी हुरी सके थी। चिबन जे मुंह में थधी चांड्रो की भरे थी मिर्चूं भली त भरजन। सब खां पहिरीं पिक्सल में वञो, हुनमें तस्वीर जी साइज़ रखो, साइज़ 1280 720 720 लिखो। उनखां पोइ उहा तस्वीर खणी अचो। मां जीअं सिंध जी तस्वीर रखंदो, नक्शो सिंध जो, तव्हां जेका तव्हांखे पसंदि अचे, जेका फिल्म जंहिं तस्वीर ते ठाहिणो आहे उहा ई रखिजो। उन खां पोइ कवर हटायो, पहिरीं ग्रीन स्क्रीन ॾियो जी तव्हां कलर रखी सघो त हीअ कलर उन तस्वीर जे चओ तरफ़ फिरे। उनखां पोइ तव्हां ही पोयों कवर हटायो, PNG ठाहियो, इनजी सेव कयोसि। उन खां पोइ कैनी मास्टर में वञो, 16:9 में वञो, कैनी मास्टर खे ओपन कयो, मीडिया में वञो, उतां फ्रेम बैकग्राउंड खणो, बैकग्राउंड जी साइज़ रखो वॾी। उनखां पोइ ब्लू कलर ॾियोसि, ब्लू कलर खां पोइ तस्वीर खणी अचो, तस्वीर खणी बिल्कुलु हीअं सिधी रखोसि, उनजी वरी डुप्लीकेट ठाहियो, वरी हिते रखोसि, सिधाई ते बिल्कुलु सिधो हुजे। मां जल्दी में ठाहींदुसि, वरना जेको आहिनि न वॾो थी वेंदो, उनजे करे वीडियो हीअं डुप्लीकेट कढोसि, वरी इनजी डुप्लीकेट कढो, वरी इनजी डुप्लीकेट कढो, सिधाई ते बीहारियोसि, बिल्कुलु सिधो हुजे। हिते वरी इनजी डुप्लीकेट कढिजोसि, हिकिड़ो मिंट, इनजी डुप्लीकेट कढिजोसि, इनजी डुप्लीकेट कढो, डुप्लीकेट कढोसि, वरी इनजे सिधो रखोसि, मिलायोसि, इनजी डुप्लीकेट कढोसि, वरी इनजे साम्हूं रखोसि, हाणे जी कैप्चर कढोसि, मथे ब्लू बैकग्राउंड खे क्लिक करे न तव्हां कैप्चर कढिजो। हिकिड़ो ही सिधो नथो बीहे, हा, ब्लू कलर खे सिलेक्ट कजो। जीअं सिलेक्ट कंदा न कैमरा जो निशान अची वेंदो, सिलेक्ट कयो, हाँ कैप्चर कढो, मथे निशान बीठो आहे कैमरा जो, हिन में कैप्चर कढोसि। कैप्चर कढण खां पोइ हेठां ही जेके आहिनि न, जेके तव्हां तस्वीरूं रखियूं आहिनि, इहे डिलीट कयो, इहे सभु डिलीट कयो। हुन खां कैप्चर में वञी जेका तस्वीर कढी आहे उहा खणी अचो, मीडिया में वञी तस्वीर सिधी रखोसि, वरी इन जी डुप्लीकेट कढो, वरी इन सां मिलायो, जी मां मिलायां थो ईअं ई, ऐं थोरी कट कयोसि, जेको ब्लू अचे थो बिल्कुलु जीअं सम्झ में न अचे हुन सां मिलायोसि, हिन सां सिधी हीअं मिलायोसि, बिल्कुलु हुन खां पोइ हिनजी बि कैप्चर कढो, कैप्चर कढण खां पोइ हेठां ही डिलीट कजोसि, वरी मीडिया में वञी, हिन लेवर में वञी, मीडिया में वञी, वरी उहा कैप्चर जेका हींअर तस्वीर कई आहे उहा खणी अचोसि, वरी हुन ते बराबरि रखोसि, वरी हिनजी बि तव्हांखे डुप्लीकेट कढो, हुनजी बि सिधाई रखोसि,
बिलो बैकग्राउंड है हुनखे सिलेक्ट कजो। इन करे पोइ वरी कैप्चर कढो, वरी अठां खां डिलीट कयो। वरी लेवर में वञी मीडिया मां वरी साॻी जॻह हींअर कैप्चर कई आहे पिक्चर उहा खणी अचो। वरी अॻियां रखी इनजी डुप्लीकेट कढो, सिधाई तरह थी विच ते बिल्कुलु इनजी डुप्लीकेट कढो, वरी इन सां मिलायोसि। मिली वई वरी सिधाई ते कयोसि। उनखां पोइ इनजी बि कैप्चर कढो, बैकग्राउंड खे क्लिक कयो, इनजी कैप्चर कढो, वरी हेठां खां डिलीट कयो। वरी मीडिया में वञी वरी जेका हींअर तस्वीर कैप्चर कई आहे उनखे खणी अचो, बिल्कुलु बराबरि रखी तव्हांखे बिल्कुलु विच ते हुजे, वॾी करे हथ सां वॾी कजो, बराबरि कजे। पोइ वरी चाबी खे सिलेक्ट कयो, उनखां पोइ हिन तस्वीर खे हलायो, वरी ॿिए पासे खणी वञो, हिते ॿिए पासे खणी वञोसि। सिधाई ते जीअं लकीर अचे पई विच में, हिन ते सिधाई ते हुन पासे खणी वञोसि। खणी वञोसि। हाणे प्ले करे ॾिसोसि, स्पीड वधी वई हूंदी। हाणे स्पीड वधी वई आहे, हुन पासे वञी विया। हाणे हिनखे तस्वीर खे सिलेक्ट करे हिनखे वॾो कयो, हुनखां पोइ डुप्लीकेट करे ईअं लॻाईंदा वञो हेठि मथे। तव्हांखे जल्दी इन करे सम्झायां पियो न, जो वीडियो वॾो थी वेंदो, 17 मिंट जो थी वियो आहे, हुनजे करे जल्दी तव्हां पॉइंट मिलाईंदा अचोसि। वरी ईअं मिलायोसि, बिल्कुलु ईअं मिलायोसि। मिलायोसि, वरी हिनजी डुप्लीकेट कढी वरी अॻियां मिलायोसि। ईअं डुप्लीकेट कढंदा वञो, सेट कंदा वञो। वरी कैनी मास्टर में इहो सेव कयोसि वीडियो। तंहिंखां वरी कैनी मास्टर ओपन कयो, ओपन करण खां पोइ हीअंर डिलीट कयो। पोइ जेको तव्हां हींअर वीडियो ठाहियो न हलाईंदा, हुनखे खणी अचो, बैकग्राउंड भले पियो अचे, हिन वञी हेठि डुप्लीकेट लेवर में वञी मथे खे डिलीट कयो। मथे खे डिलीट करे पोइ तव्हां जितां फुल हले न हिनखे फुल कयोसि। हेठि जेको वीडियो तव्हां रखियो आहे न हिनखे फुल कयोसि, बिल्कुलु फुल कयोसि। हाणे जेतिरी फुल स्क्रीन ते ॾिसणु घुरिजे उतां कट कयोसि। हाणे ॾिसो न वीडियो किथे, हाँ बैकग्राउंड पूरे हाँ हिते रखी पोइ हितां कट कयोसि। जीअं तव्हांखे स्क्रीन ते कुझु बि जॻह न ॾेई वई, तव्हांजो तस्वीर वारो फ्रेम ते हले। हाणे इहो ई हले पियो बिल्कुलु। तव्हां हिनखे खणी वञोसि, ढंग ते खणी वञोसि, ढंग ते खणी आ। खणी मथे ढंग ते रखोसि, हिते फिल्म रखिणो आहे। हा हिते हाँ ॾिसो हाणे हिनखे सिधी न आहे। तव्हां पंहिंजे हिसाब सां मूंखां बि भलो ठाहे सघो था। ये सिर्फ़ु तव्हांखे सम्झायो आहे, तव्हां महिनत कंदा त हिन खां ई भलो ठही वेंदो। ॾिसो फिल्म हले पियो न। ऐं तव्हां कट कयोसि जेतिरो वीडियो आहे न।
भाई कट गयोसि। हाँ वरी ॿियो खणी अचो, खणी वरी हेठि ॿियो खणी उन ते रखोसि। हा हिते हाँ फ्रेम बिल्कुल तैयार थी वियो। हाँ खुले करे ॾिसोसि, बिल्कुल फ्रेम तैयार आहे। अच्छा दोस्तों, हिन हेतिरी महिनत जे लाइ न तव्हां मुंहिंजे चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कजो। इंशाअल्लाह तमामु बहितरीनु ऐप जा वीडियो ठाहे तव्हांखे शेयर कंदो रहंदुसि। हिन भाई फ्रेम ठही वियो बिल्कुल। तमामु दोस्तनि जी महिरबानी सां शुक्रगुज़ार भी आहियां।